वितकुसाचे गुरी निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले पापाची पिताची आनी पवित्र आत्म्याची नावी आमेन. समंता देवाक सर्वोपकार बापा सरकार आनी पृथ्वीच्या आरोसणारा आनी जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुमिया तो पवित्र आत्म्या वरवीं करपे समालो अकवार वेळ आयज जल्मलो पोसला काल ताणें कोस असले ताका क्रुसार चडलो तो मेलान ताका निकी पिलो तो मेल्यार मागीर देंवलो तिसरे दिसा मेल्यांतलो जिवंत जालो स्वर्गात चडलो चोर पुतेदार देवाच्या उजवाडा बसला आनी वितांची आनी मेल्यांची मुसली करून येतलो. सदमाता पवित्र आत्म्या कातोलीक पवित्र सभे वक्तांचो एकता पातकांचे बसणे पुरीचें जेवणपण ससण्याचें जिवीत आमेन. आमच्या वसगीच्या जेन्ना पळय जावं रायज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तुजी संवसारांत जावं. आमचो दिसपटो एकरायस आमकां दी आनी आमची उसळ्या आमी शिता तशी आमची पातकां मुगोस आनी आमकां ताणें पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान बरे कृपेन बोले सुरेश पोटे सावसऱ्यामध्ये तू सोदव आणि सोदवचा पूचे जू नमान बरे कृपेन बोललेले सुरेश पोटे साव उसऱ्यामध्ये तू सोदव आणि सोदवचा पूचे जू नमान बरे कृपेन बोललेले सुरेश पोटे साव उसऱ्यामध्ये तू सोदव आणि सोदवचा पूचे जू मय बापाक पुतकान पळयतात आत्म्या हरकाचे मिस्तेर पयलो मिस्तेर सोमी जेजू क्रिस्त आपलेच पोदेन तिसरे दिसा मेल्यांतलो जिवंत जालो. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें रायज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तुजी संवसारांत जावं. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचे तायसा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज जेजू मय बाबा कुताक आणि पवित्र आत्म्या दुसरो मिस्तेर सोमी जेजू क्रिस्त जिवन जातो 40 दिसांनी परजोरीत स्वर्गात चडलो. आमच्या बाबा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें रायज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिरायस आयज आमकां दी आनी आमी आमची चुकलेल्या भक्तिता तुशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताणें पडो दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार.
नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोच जदायसा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूजेजू Bagian mere deochi mai anbapia hatib natiko ata ani amsha manasha vilarame. मय बापान बुता कानी पोगितातल्या Adi atan sada sada kalame. म्हणजे जिजू भगव संस्कारान काय काळाच्या सरकारवर सगळ्यात न्यावधी करून चालू असलेल्या तिसरो मिस्तेर सोमी जेजू ख्रिस्त सरकार वेतोच पाठयलेलो देव स्प्रिंग सांताव सिनाकाल म्हटलेले स्वाते जो आक्वार मारिया आणि आपोसला असले. आमच्या बापा सर्गीच्या तुझे नाव पवित्र तुझे राय समकायो तुझी कशी सरकार सत्ता तुझी संवसारांचा आमचा दिसवडो इग्रायचा समकादी आणि आमचे इस्रायल्या शिता तशी आमची पदकां मुगोस आणि आमकां ताणे पडून दिना काय पूण वायटांतली आमकां निवार नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचताय आसा दुसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भग्यांचे देवाचे माये मोठ्या माते विनंती कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन
नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचता असा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भगवंती मेरे देवाचे माये अमुक आपल्या हाती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचता असा उसऱ्यामध्ये तू सदो आणि सदोचा पूज येसू भगवंती मेरे देवाचे माये अमुक आपल्या हाती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा पाक पिता आणि पवित्र आत्म्या आधी आता आणि सदा सदा कालांतर म्हणजे जिसू बघ संकान वरां कायम कणाच्या सरकार व सगळ्यात न्यायवधी करून सर्ग असलेल्या चवथो मिस्तेर सोमिया जेजूच्या मरना उपरांत 6 वर्सांनी आंकवार मारयेक कुडी आत्म्या सयत सरगार वेली. आमच्या पासर्गीच्या तुझ्या राय संकाय तुझी कशी स्वर्गात जाता तुझी संवसारांचा आमचो दिसपटो किराय सायज आमकां दी आनी आमी आमची चुकलेल्या बक्षिता तुशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताणें पडो दिव नाकाय पूण वायटांतली आमकां निबार. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे पेंगलेले सगळे स्पोर्ट जायचा उसऱ्यामध्ये सुदो आणि सदोचा पूजेसू लागेन मरे देवाची माये आनी बापया हाती विनंती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा पिता आणि पवित्र आत्म्या आदी आतां सदा सदा काल आमेन. आमचे सुख संकाल वरां कायम कणाच्या सरकार व सगळ्यात न्यायवधी करून सर्ग असलेल्या 5वो मिस्तेर पवित्र तित्रेन आंकवार मरेच्या मसकार मुकुट घालो आनी केली तिका सरकार आनी संवसाराची राणी. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं तुझें राय समकायो तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो संकादी आणि आमचे चुकलेल्या बुशिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताणें पडून दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचता आसा उसऱ्यामध्ये तू सदो आनी सदोचा पूज येसू भगवंती मेरे देवाचे माये आपल्या हाती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचता आसा उसऱ्यामध्ये तू सदो आनी सदोचा पूज येसू भगवंती मेरे देवाचे माये आपल्या हाती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचता आसा उसऱ्यामध्ये तू सदो आनी सदोचा पूज येसू भगवंती मेरे देवाचे माये आपल्या हाती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोचता आसा
उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज येसू भगवती मरिया देवाची माय आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोहोचता असा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज येसू भगवती मरिया देवाची माय आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोहोचता असा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज येसू भगवती मरिया देवाची माय आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोहोचता असा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज येसू भगवती मरिया देवाची माय आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोहोचता असा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज येसू भगवती मरिया देवाची माय आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोहोचता असा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज येसू भगवती मरिया देवाची माय आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपेन बोलले सुरेश पोहोचता असा उसऱ्यामध्ये तू सदव आणि सदवचा पूज येसू भगवती मरिया देवाची माय आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा कुता कानी पोवीत आत्म्या आदि आता आनी सदा सदाकाळ आमेन. म्हणजे सुबह संकाने कानाच्या सरकार व सगळ्यात अवधी करून सर्व असलेल्या नमान राणी एका उचे माय तुझी आमचे जीवित अमृतानी परवस आम्ही परिची विशी वाटतात तुका म्हणता या दिपाच्या कोणात संस्कार करून दोन करता तुमच्या आचरण तुझी कविची नगर का सुखंगारांनी कल्पना पकवान मरे पडे सांफ्रांसिस्को पुचे सांकाला कोय भाग्यदेवाची माय आमचे काही माझे जिम बसला ते आमका भाव संशय. सुरवातेक आमी गायन करूया. सगळीं आमी एकठांय जावया. गायनाचो अंक A26. सगळीं आमी
लागीं सोडया दुनिया देवाक वखाणुया आनंद आमचो ताका जोया कारण तूं घडप दुनिया जिवितांतूं चलूं दुनिया आमकां भुरग्यांक तूं वाटाकून तुज्या राज्यान व्हरून पावूय कारण तूं घडप दुनिया जिवितांतूं चलूं दुनिया आमकां भुरग्यांक तूं वाटाकून तुज्या राज्यान व्हरून बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमच्या देवा बापाच्या आणि आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कृपा आणि शांती तुमचे सोबी आसूं तुमचे सोबे आसूं. आमचो दिसा दिसपटो वावर आमच्या जिविताचो एक मुखेल भाग. आमच्या वावरा वरवीं आमच्या आनी आमच्या कुटुंबाचे उदारपसण जाता. आमच्या वावराचेर देव आपलो आशिर्वाद घालता आनी आमकां साबार देण्यांनी भरता. आमच्या वावरान कसलोय तो जावं देव आपलो सांगात दिता आनी हे पोरी अदीक बरे तरेन तो आमी करूंक पावता. आयच्या सेवा धर्माचो विशय मारये भाशेन जेजूक अनुभवया वावराच्या मोगाचे काळीज आपणावया. आमच्या ख्रिस्ती जिवितान आमी आमच्या वावरा वरवीं समाजान बरेपण हाडूंक आमकां आयचो सेवा धर्म उलो करता. तर हे मिसा भेटेन हीच कृपा आनी बळ आमकां मागुया. आणि पवित्र भेट आमकां सगल्यांक फायद्याची जावं देवा मुखार आमी सगलीं किरकोळ पातकी ओळखून घेवया. सगल्या आमच्या पातकांची दूख धरून म्हणया हांव पातकी सर पदवीदार देवाक आनी तुमकां भाव भयणीनो सगळ्या उच्चारून सांगता मनान चिंतून तोंडान सारून वायट धरून बरें सरून हांवें जायतीं पातकां केल्या. हो म्हजो अपराध हो म्हजो अपराध हो म्हजो बड अपराध. हे पासत भाग्यवान सदांच सांकवार मारी सगळ्यांक देवदूतांक आनी भोगतांक आनी तुमकां बाबा भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना मागता. सर्व पदवीदार देव आमची काकूत करूं आमची पातकां भोगसूं आनी आमकां सासणाच्या जिविताक पावूं. आमेन.
Sorgiani Shanti Nachari Stam Sonsari Vidya Povitatmya Sangati Eva Bapaci Mujmim Jesu Christa Eklos tu Bovi Eklos tu Vishmo Eklos tu Kurvishmo Moi Madeva Sorgiani Shanti Nachari Stam Sonsari प्रार्थूया. आजच्या नोव्हेंबर इथं फ्रेंड्स लिओनी आणि लिओनेल फर्नांडीस देवाक दिन वाचून तांचे पासत हे भेटेंत आमी मागता. तशेंच जायचे मानवूल करता देव संदेश करा रोलन आणि डेलिना. तेच बरोबर क्रिसमासची भुरगीं एल्विरा, स्टेसी, लरिसा, फियोला, सनैडा, युगलाना, जोनाथन, मेलविन, शेल्टन आणि शॉन तांचे पासत हे भेटेंत आमी मागता. तशेंच आयज जेन्ना आमी शिक्षकांचो दीस पाळटा सगळ्या आमच्या शिक्षकां खातीर मागुया जाणी आमकां शिकयल्यात आनी निर्वृत्त सर आसात रिटायर्ड जाल्यान तांकां बरी भलायकी जी सोंपून गेल्यात तांकां सासणाचें सूख जी आजून वावर करतात तांकां बरी भलायकेन आनी गोठायन राख आनी सांबाळ मूल बरी तत्वां तांच्या उदेशी भुरग्यांक उदीक आनी उदीक लाभूंक. तेच बरोबर देव संदेश घडचो वावर करता त्या सगळ्या आमच्या देव संदेशकारां खातीर आमी मागता. तांच्या वावरांतल्यान तांच्या जिवितान तांकां कृपा बरेपण आनी देवाचो आशिर्वाद लाभूंक. सर पदवेदार देवा आमच्या मोगार बापा सर्व संपूर्ण देणी तुजे तानूप सोदात. आमची काळजां तुज्या मोगान पेटय आनी आमची भक्ती चलय. अशें आमकां तूं दिताय ती सगळीं बरीं देणी पसून वाडय. ती जतनायन राख आनी मोयपासान बाळगून दवर. आमच्या समिया तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो कर देव तुजे सवय पवित्र आत्म्याचे एकपणान जी येतान रात चोरिता देवा ससनाच्या ससनाक. आमेन. इजायास प्रवाद्याच्या पुस्तका वेले वाचप. भिवकुऱ्या काळजान म्हणात धीर घेयात भिवू नाकात. हो पळय तुमचो देव येता सूत घेवंक तो येता. देवाचे फारीकपण पावता तुमकां सोडूंक तो येता. तेन्ना कुड्ड्यांचे दोळे उगडटले बेऱ्यांचे कान उक्ते जातले. तेन्ना मेरवा भाशेन थोटे उठ्ठले आनी मोन्यांच्यो जिबो संतसान गायतल्यो. कित्याक अरण्यांत उदक व्हांवता करपल्ल्या गांवांतल्यान जोरी फुट्टात. सुकी कोड्डी जमीन एक तोळे जाता. तानेलोली भूंय जाता उदकाच्यो जोरी. देवाचें उतर हें. आयकल्ल्या देवाच्या उतराक आमचो जाबाब जातलो. आत्म्या म्हज्या सरेस्पराची स्तुती कर सगळीं म्हणुया.
ओतम्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर. सर्वेस्पर सदांच खऱ्या उतराचो. दोमाडा भोगताल्या खातीर तो नीट करता. बुकायल्यांक तो गिरास दिता. कोयत्यांच्यो साकड्यो सर्वेस्पर तोडून उडयता. सगळीं म्हणया ओतम्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर. सर्वेस्पर कुड्ड्यांचे दोडे उगडटा. बागावलेल्यांक नीट उबी करता. सर्वेस्पर परक्यांक राखता. अनाथ भुरग्यांक आनी विधवांक सांबाळटा. दाबाप ओतम्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर. बऱ्या मनशांची सर्वेस्पर अपुरबाय करता. पूण पातक्यांची पावलां तो घुसपायता. सियोना, जो पिणकेचे पिणकेत तुजो देव, तोच सर्वेस्पर राजवट चलयता सशनाच्या सशना. दाबाप ओतम्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर. बागयोन पावलून ते सोलनीकाराक बरयलोले दुसरे चिटी वेलें वाचप. भावा भयणीनू, सोम्या जेजू लागीं आमकां आसा त्या एकताराचे नावी आमी तुमचे लागीं विनोती कोत्ता आनी परातून मागता तें हें. देवाक मांडून कशी जिवंक जाय तें तुमी आमचे लागीं शिकल्यात. तुमी तशी जियेतात खरी, पूण ओदीक आनी ओदीक सुदारणी जोडात. सोम्या जेजूचे सोदतेन आमी तुमकां दिल्ल्यो आज्ञा तुमी तर जाणत. एकामेकाच्या मोगा संबंदी आमी तुमकां बरोवची गरज ना, तर एकामेकाचो मोग करूंक देवानूच तुमकां शिकयला. आनी आख्ख्या मॅसिडोनियान सगल्या भावा भयणी सोरी तुमी तो करून आयल्यात तें खरें. तरी आसतना तो ओदीक आनी ओदीक सुदारून वचून दी म्हूण आमी तुमचे लागीं मागता. हांवें तुमकां सांगलां तशें शांतीन जिवंक वावरात. जोण एकल्यान आपआपलें काम करचें. तुमचे हात पांय जोडून पोट भरात. अशें भायल्या मनशांचे नदरेक तुमी माणसुगेची जातोल्यात आनी पेल्याच्या आदाराची तुमकां गरज पडची ना. देवाचें उतोरें. देवाचे व्हड उपकार. उद्गार. Sorvesporak, soy, sorvesporak. Sorvesporak, soy, sorvesporak. Sorvesporak, soy, sorvesporak. Sorvesporak, soy. दिसान दीस निरोन तरी देवाक वाकाणुया. आमची सोडवण कोत्ता तो देव आमचो बार आपुणूच उबारता. Sorvesporak, soy, sorvesporak. Sorvesporak, soy, sorvesporak. Sorvesporak, soy, sorvesporak. Sorvesporak, soy. सर्वेस्पर तुमचे सवे आसूं. तुमचे सोबे आसूं. लुका परमणे जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमान. महिमा तुका सोम्या. मागीर घडलें ते हे. आपली भोंवडी करता आसतना जेजू एका गांवांत भितर सरलो आनी मार्था नांवाचे एके बायलेन आपल्या घरान ताका सन्निमान केलो. तिका मारिया म्हटलेली एक भयण आसली. ती सुम्याचें उतर आयकूंक ताच्या पांयां कडेन बसून रावली. पूण मार्था घराच्या राटींनी बारी आरपीट जाताली. ताच्या फुड्यांत येवन तिणें म्हणलें, जेवणाचो सगळो भार म्हजे भयणीन म्हजेरूच घाले म्हूण तुका कांयच पडना. ये आनी म्हाका आदार दी म्हूण सांग म्हूण तिका. आनी परती पाळून सुमयान म्हणलें, मार्था मार्था, कितल्या वस्तूंची म्हूण डासती तुका. थोड्योच वस्तू पुरो. खरें म्हणल्यार एकूच गरजेची.
मारयेन बरो तो वांटो विंचून काडला आनी कोणूच तिचे लागचो तो काण घेवचो ना. जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमान ये. वाकाणी तुका क्रिस्ता. प्रितीच्या भयणी भावांनो, एका दिसा खंय जायते लायलांनी असो विचार केलो, तूं वावर कित्याक करताय? आनी जायत्यांनी वेगवेगळे एके भाशेन कारणांकूय सांगून दिली. कोण म्हणूंक लागलो, म्हजो दिसा दिसपटो रात जरूंक ओ म्हजे पोटाची भूक मारूंक म्हाका पयशे गरज, हे पासत हांव वावर करता. दुसरो कोण म्हणूंक लागलो आनी चल्लेलो, म्हाका म्हज्या कुटुंबाचें उदारपसन करूंक जाय, म्हज्या बरोबर म्हज्या कुटुंबाचें उदारपसन करूंक जाय. म्हज्या भुरग्यापणाचें एके भाशेन फुडार करूंक हांवें वावरूंक जाय, हे पासत हांव वावर करता. आनी भाशेन जायत्या जाणांनी वेगवेगळे सबाब दिले. तातूंत एकलो सांगूंक लागलो, हांव वावर करता कित्याक वावराचो म्हाका मोग आसा देखून, हांव जो वावर करता ताची म्हाका भरपूर आवड आसा देखून ह्या वावराचे एके भाशेन म्हाका अदीक आनी अदीक तातूंतल्यान शिकोवंक जाय देखून आनी ह्या वावरा वरवीं हांवें समाजान जायतें बरेंपण हाडूंक जाय देखून. बाबा न्हू, वावर सगल्यांक आमकां महत्वाचो आनी जण एकलो आमी वेगवेगळे तरेन वावर करता. एक एकलो आमी घोडे जावं घोडे आमच्या धंद्याचो वावर चलयता, थोडे घोडे आमचे जे आवय बापायन जे एके भाशेन आमकां ते धंदे दवरलेले आसात तातूंत घोडे मिसळ जावन आमी वावर करता. वेगवेगळे तरेन आमी वावरान गुंतलेले आसा. बाबा न्हू, आयचो सेवा धर्म आमकां एके भाशेन अखेरी तुलो करता, मारे भाशेन आमी वावराच्या मोगाचें काळीज आमी आपणावया. बाबा न्हू, वावराचो मोग आमच्या दिसांतल्यान ओ पावलांतल्यान आमी घेवंक म्हत्वाचें. कशें तर काय आयची वाचपां भाशेन आमकां यास करून सांगता. आयचे जे दुसरे वाचप आमी आयकलां बागेन पावलो त्या सलेनाकारांक बरोवन सांगता. जण एकल्यान म्हणटा वावर करूंक जाय, देवाचो खूब आमकां देवाचो देश. आनीक वावर करून घाम मारून आमी पोट भरूंक जाय. म्हणजे वावर करप आमकां जण एकल्याक एक म्हत्वाचें कार्य. वावर करूंक आमकां एके भाशेन ओ देवाचो उलो, देवाचो संदेश, देवाचो हुकूम आमकां हे एके भाशेन तो आमकां कळीत करता. जाल्यार आयच्या शुभ वर्तमानांत आमकां ही मार्थाची खबर आमी आयकल्या. एके भाशेन घराची राटींनी ती आरपीट आसली, खूब घरचो वावर करताली. जेजू घरांत निरवल्यास ताका ती वावर एके भाशेन वावरांत सगळीच गुल्ल जाल्ली आनी तेन्ना जेजू वचून एके भाशेन आपणे भयणी विशीं ती शीण करता. तुका सद्या सगळो वावर तिणें म्हजेरूच सोडला हें तूं पळय नाय, ये आनी आतपोट घाल म्हूण सांग तो तिका. आनी जेजू म्हणटा तिणें बरो आनी वेचून काडला. मार्थाचें वावर एके भाशेन निर्फळ कसो ओ मार्थाचो वावर गोजेचो न्हय अशें म्हणूंक जेजू सोदिना, पूण तिच्याय वावराक एके भाशेन महत्व दिता. बाबा मार्थाक एके भाशेन वावराचो कितलो मोग आसलो ते आमकां थंयसर दाखोवलें जाता. तिका आपल्या घरांत येयलेल्या सोयऱ्याचो कितें हुस्को आसलो ताका बरें दिवंक जाय हो हुस्को तिका आसलो आनी हे पासत घरच्या राटींनी आपलो वावर एके भाशेन मोगान ती वावरता. बाबा न्हू, कसलें तें वावर जावं
घरान घोडे एक हाऊस वायफ कशी घरांत वावर करतना भुरग्यां बाळां पासत ल्हानसो वावर करतना घरान कुजनांतलो वावर करतना कसलोय तो वावर जावं हो वावर एक भाशेन आमी मोगान करची गरज बाबा न्हू असले मोगाची आमच्या वावरांत आमी आपणायतलो जाल्यार कितें आमी करची गरज काय पयले स्वादेर आमी आमचो वावर आमी ताचें बोतेपण आमी ओळखूंक शिकुया लेट अस एप्रिशिएट द वर्क दॅट वी डू आमचो वावर तो कसलोय जावं तो मागीर सारून मारपाचो जावं तो घोडे मागीर कुजनान वावर करपाचो जावं तो घोडे मागीर भायर घोडे वचून कितें आनी कितें कार्य करपाचो जावं कसलोय तो वावर जावं ल्हान जावं व्हड जो वावर हांव करता तो वावर एके भाशेन आमी ताचें मोल आमी ओळखूंक शिकुया बाबड्यानो त्याच बरोबर दुसरो जो वावर करता ताका एके भाशेन आमी मोल दिवया कसलेय तो वावर जावं बाबड्यानो जेन्ना असले मोन आमी आपणायता तेन्ना वावराचो मोग आमच्या काळजान आमी कोचयता दुसरे सुवातेर वावर आमी मोगान करतले जाल्यार आमचो वावरा सुरवात आनी वावराचो शेवट आमी मागण्यांत करूंक शिकुया बाबड्यानो कसलोय तो वावर जावं जेन्ना हांव वावर करूंक म्हजें पावल मारता तेन्ना देवाक उलो करून आमचें कार्य सुरू करूंक आमी वावरुया बाबड्यानो जेन्ना देवाचें नांव घेवन आमच्या वावराक आमी सुरवात दिता आनी देवाच्या नांवान हो वावर आमी सोंपयता तेन्ना तो वावर के भाशेन बऱ्या मनान मोगान आनी पवित्रतायेन आमी तो करूंक पावता तिसरे स्वादेर आमी जेन्ना वावर करता तो वावर न्हय फकत म्हजे खातीर पूण दुसऱ्यांचे आमी चिंतुया म्हणजे घडये हांव वावर करता ते घडये म्हज्या कुटुंबा पासत जो हांव वावर करता जो म्हजेर अधिकार आसा ताचे खातीर ताच्या कुटुंबा पासत ताच्या जिवितांत बरेपण हाडचे खातीर असलें मन एक भाशेन आपणावया म्हजो वावर हांव दुसऱ्यांक बरेपण हाडूंक करता हे मनान दवरून आमची पावलां मारुया मोगाचे भयणी भावनो असल्या मनान आमी आमची पावलां फुडें घालता तेन्ना आमचो वावर अदीक मोगाचो आनी बरेपणाचो जावंक पावतलो तर आयज मारीक आमच्या सांगाता घेवन असलेंच मन आमकां सगल्यांक लाभय म्हूण आनी आमचो वावर मोगान करूंक आमकां कृपा आनी बळ लाभय म्हूण हे भेटेंत मागुया सगळे आमी विरावया आनी वेळार आमचो जण एकल्याचो बाबा सगळे आमी सांगातान अनेका स्थळ्यान उच्चारुया सदमंतान देवाक सर पदवीदार बापाक सरकार आनी पृथ्वीच्या रुचणाराक आनी जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्या तो पयत आत्म्या वरवीं गोप सांबाळलो आकवार मरेत हांवें सोलमलो पोसप्रता खाल ताणें गोश्ट सोंसले ताका खुर्सा सोडलो तो मेलो आनी ताका निकी पिलो तो मेल्ल्या मदें देंवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो स्वर्गांत चडलो सर पदवीदार देव बापाच्या उजव्याक बसला थंय ताण जिव्यांत मेल्ल्यांची मंचुरी करूंक येतलो सदमंतां पवित्र आत्म्यांक कातोलीक पवित्र सभेक भक्तांचो एकठांय पातकांचें भोगसणें कुडीचें जिवणपण सासणाचें जिवीत आमेन आनी हेच बाबार्थान वेळार आमचे जण एकल्याचे गरजो त्याच आमच्या देवा मुखार आमी दवरुया तुम्ही करतात तितलेही सगळ्या काळजान करत मनशा खातीर न्हय पूण सुम्या खातीर
आमच्या पवित्र सोबयाच्या फुडारान आपल्या शेळ्यांक बरे तरून सांबाळून जेजूचो वावर सगळे काळजान आनी मनान फुडें व्हरूंक तांकां कृपा मागुया. दयाळ बापा तुझ्या भुरग्यांची मागणी आय, आमची काकूट कर. जमीन रोवंक आनी ताजो परमोस करूंक सरेस्परा देवान मनशांताय वैकुताची बागेन घालो. आमचे राजकीय फुडाऱ्यांनी आपले परजेची मोगान सेवा करूंक आपलो वावर प्रमाणीकपणान करूंक कृपा मागुया. दयाळ बापा तुझ्या भुरग्यांची मागणी आय, आमची काकूट कर. तुमचो कोश्टी वावर भोव फळां बरीत करतलो म्हूण मनान धरात. आमच्या कुटुंबांनी एकामेका सवे समजणीच्या मनान एकामेकाक फावो तो आदार दिवन आपल्या वावरा वरवीं जेजूक परगटूंक तांकां कृपा मागुया. दयाळ बापा तुझ्या भुरग्यांची मागणी आय, आमची काकूट कर. आपल्या वावराचेर आशिर्वाद घाल म्हूण सरेस्परा लागीं मागणें कर आनी तुज्यो येवजण्यो शार्ती पावतल्यो. जायतो लोक अदीक करून तरणाटी कोविड-19 ह्या दुयेंसाक लागून काम ना जावन निराशी जाल्यांत. तांकां देवाची कृपा मागतना तांकां बरो वावर फावो कर म्हूण मागुया. दयाळ बापा तुझ्या भुरग्यांची मागणी आय, आमची काकूट कर. जेजूक अनुभवंक वेव्हाराच्या मोगाचे काळीज आपणावया. आयज ह्या मिसाचे भेटेची मांडावळ करतल्या आमच्या क्रिस्माच्या भुरग्यांक जेजू अनुभवंक आनी सायबीण मायचे मजतीन मोगाचे काळीज आपणावंक बापा लागीं मागुया. दयाळ बापा तुझ्या भुरग्यांची मागणी आय, आमची काकूट कर. बोदर बापा आमची किरीत मागणी ह्या वेळा तुज्या मुखार आमी दवरल्यान तुज्या उदारपणांनी आमची मागणी तूं आयक. त्याच क्रिस्ता आमच्या समिया वरवीं. दाना तयारी वेळार आमी गायन करुया तुकाच बापा. गायनाचो अंक C38. तुकाच बापा सोर मोचे, पिता तुका एकाचे. तुकाच वक्ता सोर मोचे, तुझेच ते कुरकाशेले. मोचे हात घे, मोचे पाय घे, स्वीकार कर रावता कशे. तुझो मोहिमो परगट करू, शुक्र सगळ्यांक दिवू. तुकाच बापा सोर मोचे, पिता तुका एकाने. तुकाच वक्ता सोर मोचे, तुझेच कुरकाशेले. म्हज्या भयणी बाबांनी आमचें बलिदान सर पदवेदार देवा बापाक मानता तसलें जावं म्हूण मागात. तुमच्या हातांतलें बलिदान आपल्या मनाक आनी मोहिमेक आमच्या आनी आख्खे पवित्र सोबीच्या दावाक सुरवेस्पोर मानून घेवन. जिव्या देवा पवित्र बाबा, जेजूच्या कुळी रक्ताच्या बलिदाना वरवीं तुजो आशिर्वाद आमचे वयर देव आनी तुजे जिवितान पवित्र थाय संपूर्ण हें आमकां फावो जावं हे आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी.
सर्वेस्पोर तुमचे सवय आसूं, तुमचे सवे आसूं, आमची काळजां उबारुया. आमी ती सर्वेस्पराताय बाता, सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन बासूया. वय अशें आमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सर्व पदवेदार आनी सासणाच्या देवा, सर्व काळी आनी सर्व धाय जेजू क्रिस्ता आमच्या सुम्या बरी आमी तुका दिन वासूंक फावो. ओ काय दोनी तिचोर आमच्या सोण केल्याच्या फायद आसो ते तुज्या अनंत शब्दा वरवीं तुवें सगलें रचलाय. पातकांतले आमकां सोडूंच्याक आमचो तारक करून तुवें ताका पाठवलय. पवित्र आत्म्या वरवीं अंकवार मारे चौदरीन ताणें कूड घेतल्यान तो मनीस जालो. आमचे खातीर कुर्सार आपल्या हात विस्तारून ताणें कोश्ट मरण सोंसलें आनी मरणाचेर जैत व्हरून पुनर्जिवंतपण उगडापें केलें. अशी ताणें तुजी कशी फाडली आनी एक पवित्र पोरसा तुका जोडून घेतली. देखून देवदूतां आनी समेस भक्तां सांगाती तुजे मोहिमेचें किर्तन एकाच तळ्यान आमी गायता. Sorge, tuka soyso, सर्वेस्पराचे नावी येता, येता ताकांसोय. O sorgi, tuka soyso. बाबा, करस्त पवित्र तूंच सगल्या पवित्रपणाची जोर तुज्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत. आपलेच कुशीन कोश्ट मरण सुकवेच्या आदीं ताणें उंडो घेतलो. तुका दिन वाचून तो मोडलो. तो आपल्याशी सांग दिलो आनी म्हळें, ओ तुमी सोमेस घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पूची. तेच पुरी जेवण जातच ताणें खास घेतली. तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्याशी सांग दिली आनी म्हळें, तुमी सोमेस घेयात आनी आतलें पियेयात. ही म्हज्या रोगताची खास, नव्या आनी सासणीक कराराचें हें रगत. पातकाचें बक्षनी मेळच्याक तुमचे पासत आनी सोमेस्त मनशां पासत तें वाडोवत येलें. हें म्हज्या उगडासाक करात. Bavartaca gudu porgoto hia. Gesù melo, Gesù জীবন zala, Gesù novianie tolo. Gesù melo, Gesù জীবন zala, Gesù novianie tolo. बाबा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जीवनपणाचो आमी भक्तीपणान उदगास करता आनी हो जिविताचो डो आनी सर्वणीची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केलाय. देखून आमी तुका दिन भासता. आनी जेजूची कुड्यान रगत चेवतल्या आमा समेस्तांक पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आखे पृथ्वीचेर विस्तारलेले तुजे पवित्र सभेचो उदगास कर. फ्रांसीस आमच्या बागिवन बाबा, फिलिप न्युरी आमचे गोंवळी बाबा आनी सगल्या याज्ञिकी वर्गा बरोबर तिका प्रिती मोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो बरवंस धरून मेल्यान
ते आमच्या भाव भयणाची काकलूत कोर. तांकां आनी तुज्या इश्टा कडेन मेल्ल्या समेस्तांक तुजें पोरजोरीत मुखामोळ पळोवंक फावो कोर. आमा समेस्तांची ह्या विधी भोंवतणी एकठांय जाल्ल्या सगल्या भाव भयणाची दया कर म्हूण आमी मागता. आनी खेरीतपणी आयज हें बलिदान देवाक दिन पासून बेळिता फ्रांसियो आनी लिओनेल फेर्नांडीस तांचेर तुजो किरीत आशिर्वाद घाल म्हूण आमी मागता. तेच बरोबर आयज जी मनोबळ सांबाळटात देव संदेशकारा रोलंड आनी डेलिना, मातशी भुरगीं एल्विरा, स्टेसी, लॅरिसा, फिओला, शनायडा, युगलाना, जोनाथन, मेल्विन, शेल्टन आनी शॉन तांचेर तुजो आशिर्वाद घाल म्हूण आमी मागता. अंकवार मारी देवाची माई सांगाती बागेन जुजे तुज्या पोती बागेन जुजे वाल्स बागेन फ्रांसीस शावेर पदबासू बागेन धांतन बागेन दोन दुथा आनी सर्व काळी तुका मानवल्या त्या सगल्या भक्तां बरोबर सासणाच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या सांगाता तुजी मोहिमा गावोंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगाता त्याच जेजू थाय पवित्र आत्म्याच्या एकवटान सर्व पदवेदार बापा सर्व वंदनानी वैभव तुका सासणाच्या सासना. आमच्या सदवंडारान जेजून आमकां शिकयल्या तीच आज्ञा मनान दवरून ताणेंच आमकां शिकयल्लें प्रार्थन दीर घेवन आमी म्हणुया. आमचे बापा सुर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो गिराय आयज आमकां दी आनी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तुजी आमची पातकां मुगोस आनी आमकां ताणें पडूं नाका पूण वायटांतली आमकां निवार. सर्वेस्परा सर्व वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सबस्काय आमकां दी. स्वर्गीच्या सुखाक आमच्या सरमंडळा जेजू क्रिस्ताच्या नांवान आमी बरमशन उतरेकता. तर आमकां तुज्या दार काकूदीन सर्व पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटाय. सुम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या दोन दुतांक म्हणले तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुजे पवित्र सभेच्या भावाताचेर दिश्ट घाल आनी तुजे कशे परमणे तिका शांती दी आनी तूंच तिका एकवटान सांबाळ. जो जियेताय आनी राजवत चलयताय सासणेच्या सासणाक सुम्याची शांती सदां खाल तुमचे सोबे आसूं. तुमचे सोबे आसूं. एकामेकाक माई मोगान शांती वांटुया. देवाची शेळी संवसाराचे पाप काटिले आमची काकूत कोर. देवाची शेळी संवसाराचे पाप काटिले आमची काकूत कोर. देवाची शेळी संवसाराचे पाप काटिले आमकां शांती दी. ही देवाची शेळी संवसाराचे पाप काडटा ती. ह्या शेळीच्या जेवणान वांटो घेवंक आमकां आपयल्यांत आनी एकठांयल्यांत ती सगळीं आमी सुभागी. सोम्या तुवें म्हजे भितर येवचें म्हाका फावो ना पूण तुज्या एका सुत्रान म्हाका भलायकी मेळटली. म्हज्या जेजू बो पवित्र संस्कारांत तूं सदां हाजीर आसाय म्हूण हांव सोत मानतां. सगळ्या वस्तू परस तुजो हांव मोग कोत्तां जेजू आनी तुका म्हज्या आत्म्यांत शेवूंक हांव आशेतां. ह्या वेळार तुजें भोव अमोलीक मास रोगत म्हज्यान शेवूंक जायना देखून ओत्मीकपणान तरी म्हज्या काळजांत ये म्हूण हांव मागतां. म्हज्या काळजांतूच आसलेल्या पोरी हांव तुका वेंग मारतां आनी सगलोच म्हाका तुका एकवटता. तुजे सोरशिल्लो कोडसोरूंक म्हाका केदींच निर्मू नाका. आमेन.
जेजूक आमच्या काळजान जेवंक वेताना आमी गायन करुया जिविताचें उदक जिविताचो उंडो गायनाचो अंक D23. 지위다치 우덕하우 비역교치 다내랴루 지위다소 운동하우 가우교치 부케랴루 지위다치 우덕하우 비역교치 다내랴루 지위다소 운동하고 가오교치 우케랴루 암소atmo 나네라 두카비유 아셰다 암소atmo 우케라 두카카우 아우레다 암소atmo Sushi Island, oh we can
प्रार्थुया. सर्वेस्परा जिव्या देवा, तुझ्या उतराच्या आणि संस्काराच्या जेवणान तुझ्या भावार्थ्यांक तूं पोसताय आनी जिवीत दिताय. तुझ्या मोगाच्या पुताचे मोडीक मांस रगत घेवन ह्या भोव वर्त्या देण्याचो आमी चड आनी चड फोड काडूं आनी सासणांक ताच्या जिविताची भागीदारां जावंक पावूं. उपकार आमी मागता आमच्या सुम्या जेजूचे नांवी. आमेन. मातशें बसया. आजची मिसाची मांडावळ केल्या त्या देवसंदेशकारांक रोलंड आंडेलिना आणि क्रिस्माची भुरगीं जिना डिसूजा हांचे तिसऱ्या वर्साचो उदगास. आमची वेस्व सायबान पाठयल्ली गवळीक चीट भोव म्हत्वाची. रेका कुटुंबान एके भाशेन ती वचची. तुमच्या समुदायान कोणाक जाय तांचे लिस्ट फुडाऱ्यांनी घेवचे आनीक ऑफिसांत थावन कॉपी व्हरच्यो. परबे समोर आमी सोंपल्या उपरांत थंड गोड करूंक खाण हाडूंक आदार तुमी करतात. आमी तांकां सगल्यांक कितें खावंक दितले. कोणाक खुशी आसा तुमी उदार मनान आदार दिवचो. खावंक हाडून दिवंक सोदतात वो खावंक हाडचे खातीर पयशे दिवंक सोदतात जाल्यार फाल्यां लेगून उदार मनान ते हाडून दिवचे. आशीर्वाद घेवंक उबी रावया. सर्वेस्पोर तुमचे सोबे आसूं. तुमचे सोबे आसूं. सर्व पदवेदार देव बाप आनी पुत्र आनी पवित्र आत्मा तुमचेर आपलो आशीर्वाद घालूं. आमेन. वचून यात. क्रिस्ताचे शांतीन आनी मोगान तुमकां धाडटा. देवाचे व्हड उपकार. शेवटाक आमी गायन करुया माये काकलुतीन बोललेली गायनाचो अंक P23.